भाइयों और बहनों, हमारे साथ में sister Gilbert MC, जिसका पुराना नाम है सेबोती, हैं और ये छुट्टी के लिए आए थे अर्जेंटीना से। तो आज हम लोगों को मौका मिला उनसे बातचीत करने के लिए। मैं शुरू कर रहा हूँ। आप मेरे बाद में दूसरे लोग भी पूछेंगे उनको उनका अनुभव कैसा था। तो सिस्टर, यहाँ आइए। आप कितना दिन प्राय थे और कितना दिन के लिए छुट्टी में आए थे? कितना दिन लगे छुट्टी में आए रहली और कितना दिन यहाँ हमारे भारत देश में बिता ली? मैं यहाँ 3 हफ्ता छुट्टी में आए रहो और एक्चुअली आए रहो मोर मोर आयो के रे अथी कमन कमन लगिन पहुँचलो और 3 हफ्ता हिया हुआ गेलो और मोर all my family मन के हो विजिटिंग कर लो। एनेखान मैं जोल्डा में आहो, मैं brother in law मना घर में। यार, बहुत अच्छा से welcome कर लाए एंड सब मन रहा एंड मैं बहुत खुशी से मन से स्पेंड कर लो। और घर तो बड़ घर है, सो मैनी है मैंने बड़का family and joint family and it was really बहुत अच्छा होला। फर्स्ट टाइम हमें तो स्मॉल फैमिली रहा ही नहीं। एखान खाली मोर दीदी, मोर भाटू और एक ठो भागना है, तीन जन और मैं। सो इस में shortcut family, so it was बहुत अच्छा। सब से यहाँ रहे के लागिन एंड मैं खुशी में स्पेंड कर लूँ मन से। हाँ सिस्टर, हेलो। तो मैं यह खाए खोजन, हमार ट्रेन माने सिस्टर आए रहे हैं अर्जेंटीना से, तो हमरे यह हमरे हमार बाट से मैसेज भेजे खोजिल जी हमार माने क्रिश्चियनिटी के माने महत्व के, जे कि माने हमार जे माने जॉइंट फैमिली है, ई मन के परिवार में जोन है नी, इतना बड़का महत्व है जे सिस्टर अपन माने जे भी ओकर माने कर्तव्य काम है, उके काल के निभा है, वो अपने है ओके बताए के पर पाए। हमरा जानी ला सिस्टर बहुत बड़का जॉइंट फैमिली से हैं। ई गोटन हमार लगिन बहुत बड़का महत्वपूर्ण माने विषय कहब या तो सब्जेक्ट कहब। माने फैमिली तो ऐसने होल, छोटे छोटे फैमिली होल, लेकिन ईमान मन कर में जोन परिवार है नी, इतना बड़का माने परिवार है। ई परिवार में शायद हमार माने कलिसिया में या तो कोई हमार एखन के प्रेजेंटेशन ई मन कर एखन परिस्थिति में केहू शायद एखन प्रेजेंट में न खाएं, जे मन की मन के परिवार में कोई मन ई मन के नमूना देवाएं। तो ई परिवार में सेवा संस्था एक दूसरे के लगी शायद केहू न खाएं और ई परिवार में आयो के जोन सेवा मिलक और केकरो के सेवा करे के लगिन जोन मने उदाहरण कहाँ से मिली, ऐसा कोनो मने कहाँ से नहीं मिले। लेकिन इस परिवार में इतना बड़का नमूना है जे कि हमरे कहाँ से नहीं देख पा, लेकिन इस परिवार में इस सिस्टर के जोन मने उत्पन्न हुई है, इस सिस्टर जोन जहाँ से आए, तो इस सिस्टर के लगिन हमरे यहे मने अर्जी करीला। इस सिस्टर जोन आए नहीं, महान सिस्टर ही और इमन के जीवन में यह हो जे कि जीवन में एक दूसरे के लगिन प्रेरणा बनवाएं और एक दूसरे लगिन प्रेरणादायक काम करवाएं। यह हमार ईश्वरीय कृपा हो और यह हमारे लगिन वरदान हो। यह हमें रौर से अर्जी और आशीष मंगेला, ख्रीस्त हमार प्रभु यीशु ख्रीस्त के द्वारा। मैं रौरे के कुछ कहे खोजना रिश्ते में, तो मैं रौरे के भाटू हैं लगबो और रौरे अर्जेंटीना में रहिला। रौरे केर आयो केर डेथ होलक, हमरे रौरे के खबर दिली। डेथ के पहले हमरे रौरे के जनवाली कि रौरे जिसनो करके पहुँचो यहाँ और आखिरी समय में रौरे की आयो के देखूँ कह के मैं कही रहूँ, लेकिन कुछ कारणवश रौरे पहुँचे के नहीं पी पारली और पहुँच मने खबर मिललक रौरे के नहीं पहुँचे के और कुछ घंटों के बाद मैं रौरे के जनवालो खबर दिलो कि आयो सिराय गलाइन कह के। तो उस समय में रौरे के दिल में का अनुभूति होलक और रौरे अली इंडिया में हियाँ आयो केर जे कबर के दर्शन करे के लगिन और आय के रौरे हमार परिवार में मतलब कि एका परिवार में जहाँ रौरे केर दीदी केर ससुराल जे है के ई परिवार के देख के रौरे के का अनुभव होलक और रौरे एखन रौरे के छुट्टी सिराय गेलक और एखन वापस जाती। तो यह बीच में एखन हमरे जैसन कि गेट टुगेदर कर ली कि रौरे के विदाई हिसाब से, तो वो में मैं रौरे के स्नेह पूछे खोजना कि रौरे आयो केर काम लगी नाली और माने रौरे के अनुभूति खन माने का लेके जात ही के बे माने रौरे के पूछे खोजना। मैं तो मोर आयो बस जा 83 ईयर रहे नी एंड वो तो बीमार रहे एंड मैं जान रहो कि सब मन अच्छा ले देखभाल कर लाई। उस समय मैं खुशी रहे हूँ, मोर आयो खुशी से अच्छा से देखभाल होलक एंड सब मन बेसले देखभाल कर लाई एंड वो अपने भी यहाँ भी खुशी में रहत रहे। उस समय मैं भी भगवान के धन्यवाद दिलो कि बेसले रहा बेसले गए। रौरे कोनो कहब समझी कोनो कहब? हाँ ठीक है। सिस्टर मैं तो सेबोती नाम है जानन, सेबोती के उपस्थिति में आई छुट्टी में आए रहा है। तो आई जी हमरे मन के सो मन के जाए के पहले हमरे सो मन के बोला लाए हमार बेटा मन भाई मन, और जब हमरे यहाँ एकत्रित होली और जब हमारे विनती करत रही और खाने मौके गोटे चीज़ ये लगलक जैसे कहें बाइबल में पीढ़ी दर पीढ़ी बनी रहती है। तो जे बेरा हमार बेटा विनती करलक तो कहलक कि हमेशा हमार परिवार में ईश्वर के आशीष और मेल प्रेम शांति सब खने लिखे रहो। हाँ पहले के पीढ़ी के तो मैं नहीं जानो, लेकिन एखन जानती हमार पीढ़ी एखन तीसरा पीढ़ी चला थे जे लेकिन हमार अब्बा बाबू के मिता रहें जे कि फूल कुमार के मिता रहें लुकास बूढ़ा, वो परिवार हमार तीन भाई रहें से बेरा हूँ बाप मन एक साथ में रहें और एके में है चल रहे और एखन ले भी चलत हैं। वो पीढ़ी बीत गेलक तले खान भाई मन के पीढ़ी अलग, भाई मन के पीढ़ी में हमार फूल कुमार के बाबा हमार बड़ भाई माने कहें दूसरा पीढ़ी और हमें देखते आवा थी ईश्वर के आशीष कृपा दुख और सुख सब, लेकिन जॉइंट फैमिली में इतना सुंदर लगे और इतना हल्का कि कोनो महसूस नहीं होवे। और बेटा जब तो वह विनती के कर ले तो एक तीसरा पीढ़ी 21 माने एक पीढ़ी के बड़ बेटा तो 21 जे कि तोर नाना कर मिता लेगिस। यो पीढ़ी हम ईश्वर के दया से यह लेके चालो। मैं वो विनती के सुन के मोके इतना खुश लगलक और महसूस लगलक, तो मैं ईश्वर के धन्यवाद दोन और विनती हूँ कारण माँ मरे के मध्यस्थता से अब ईश्वर के कृपा आशीष ई परिवार में हे लेखे रहो, जेकर द्वारा कि मेल, प्रेम, शांति, सुख खन बनल रहे परी। मैं ये कहूँ। अपना अनुभव और जो अनुभव किए, उसको वो बांटे और हम लोग के बीच में बहुत लोग सवाल पूछे। सिस्टर के आने के बाद में मैं भी यही जगह में पहला दिन ही मिला था और मैं आया भेंट होने के लिए और यहाँ भेंट हुआ था और कल वे यहाँ से जाएंगे और आखिरी दिन हिसाब से भी मैं उनको देखने के लिए आया, कारण कि मेरा भी एक ठो सोच था कि सिस्टर को सही तरीक़ा से रिसीव किया जाए और सही तरीक़ा से अभी यहाँ से जाने के लिए भी जो हम लोग का रीति रिवाज है, फेयरवेल कहेंगे, वो भी हो जाए। और इस बीच में हमको भी उनको अतिथि सत्कार देने का भी मौका मिला। झीरपानी में एक इतवार को आए थे रिलेटिव्स लोगों के साथ में और वे हमारे साथ में एक दिन भोजन भी किए और झीरपानी एरिया में, जामसेरा में, उसके बाद ओल्हन गए थे, उसके बाद जरूर लाइन कॉलोनी में भी गए थे और यहाँ जोल्डा सी ब्लॉक में। तो उनके साथ में रह कर भी मैं देखा सिस्टर का विश्वास और उनका सेवा भावना और धैर्य धरने का बहुत शक्ति है। इसलिए इस समय मैं उनको कॉन्ग्रेचुलेसन कहूँगा, बधाई कहूँगा। हमारे साथ में वे समय दिए और विभिन्न जगह जाकर लोगों से मिले और ये अच्छी तरह से उनका कहेंगे समय बीता और हम लोग भी उनके लिए प्रार्थना करेंगे और ईश्वर का आशीर्वाद उनके काम में, उनके समुदाय में रहे। और इसलिए मैं इस प्रोग्राम जो हम लोग अभी कर रहे हैं, तो हम लोग धन्यवाद दे रहे हैं। तो हमारे बीच में और खाएँ, यदि कुछ बोलेंगे तो बोलिए। हाँ। सेवती सिस्टर हमार मदर तेरेसा के समाज में गेलाय, हमार कलिसिया केर सेवा केर अगुवाई लगिन मदर टेरेसा रहें और मदर टेरेसा जितना रोगी दुखी मन के उस सेवा कर लें, ओहे समाज में सेवती एखान अपन जीवन के सौंप दे हैं और एखान हमार इंडिया से बाहर देश फॉरेन चल जा हैं, तो आवा ईश्वर उमन उकर शरीर के भले चंगा बढ़िया से रखो और एखान हियाँ आयो हर केर जे दुख तकलीफ केर मारन के समय में वो फॉरेन से आए के यहाँ पहुँचलें और देखे तो नहीं पड़लें, मगर कम से कम उकर काम क्रिया के वो निभाए के जात हैं। और एखन हुआ जाए के भी मदर तेरेसा जैसे अपन जीवन में काम करलें, आवा ईश्वर केर शक्ति से ओहे लिखे सेवती सिस्टर भी ओहे मदर तेरेसा के लिखे वो अपन जीवन के बिताए के आखिरी में हमरे के स्वर्ग राज सबके जाए का है एक दिन। मगर एखन मोर घर परिवार में जैसे हमरे एखन आए के सब भाई बहन और सिस्टर कुमुदिन भी हमार आ हैं और हमरे सब आही और हमार समधी फादर भी यहाँ आए के 2 दिन आए के पहुँचल हैं। तो समझो जे केर ओकर भौजी रहे, वो हिसाब से वो दुख तकलीफ के समय में पहुँच रहे हैं और मिसा लगिन भी फादर लाइन कॉलोनी में हमारे एका परिवार के लेके माने वो बात मन के कुछ बतलाएँ और एका परिवार में आवा ईश्वर। हमरे के बार छाई लिखे हमार कलिसिया केर भीतर में और हमार परिवार के भीतरे हमार घर परिवार के आबा ईश्वर बार छाई लिखे ढाइप के रही खाएँ। और एखान मोर घर परिवार से ओहे जैसे एखन सिस्टर कुमुदिन और सेबोती के हमरे बेचल बेटी लिखे हमार घर से परिवार से चाहे कलिसिया से हमरे कलिसिया के हाथ में हमरे सब देवीला ओहे लेखे एखान मोर परिवार से एक ठो मोर नाती भी ओहे सिस्टर समाज में जाए के लगी इच्छा कर रहे हैं, तो आवा ईश्वर के इच्छा। सिस्टर सेवती अपन जे घर में आए रहा है आयो के काम क्रिया लगिन और मैं यह महसूस कर लो और इके मैं देखे पर लो कि सेवती गोटोंग अपन समाज अर्जेंटीना में रहत रहे और रहेल हुआ, लेकिन इंडिया आए के भी वो अपन MC sister मन संगे वो शामिल होए पड़लक। अपन मन के मदर जनरल के जन्मदिन में भी अपन MC sister मन संगे रह के उधर परब मनक पड़लक। फिर से हमार राउरकेला में शांति भवन में भी जा रहा है, हुआ भी अपन मदर जनरल चाहे तो अपन सिस्टर मन संगे रह के उमर संगे समय बितालाय। तो यहाँ आलाय जे खाली परिवार के मन संगे नहीं, लेकिन अपन सिस्टर मन के संगे हूँ जोड़ाल हो के रहलाय और इके मुके लागेल कोनो के कमी नहीं हुई है। भरपूर भरपूर प्यार घर से पलक और अपन सिस्टर मन से भी पलक। तो ई गोटे देखा बोले समाजी मन के लगिन एक ठो साहस के स्ट्रेंथ के जे कि आगे बढ़े के लगिन और इठन रौरे सब मन बैठी रौरे सब मन हमार शक्ति है कि रौरे मन के प्यार रौरे मन के विनती हमरे सब मन के हमरे मन के समाज जीवन में आगे बढ़े के लगिन जरूर मदद करे। तो रौरे सब मन के धन्यवाद। प्रोग्राम में भाग लिए, बातचीत के माध्यम में अनुभव को शेयरिंग किए और अपना अपना विचार को भी रखे। तो अभी हम लोग ये प्रोग्राम को अंत कर रहे हैं। आप लोगों को जो सुनेंगे, इस वीडियो को देखेंगे, उनको हम धन्यवाद देते हैं। आप लोग इसको देखेंगे और कुछ ना कुछ इससे प्रेरणा पाएंगे। धन्यवाद।